मैया जी बोला काहे मूर्ति तू बन के आ गेलो। तो बन के आ गेलो मैया जी बोला काहे मूर्ति तो बन के आ गेलो। इंसान हमें बना के पत्थर में तू समा गेलो। मैया जी बोला काहे मूर्ति तो बन के आ गेलो। मैया जी बोला काहे मूर्ति तो बन के आ गेलो। नहीं दिखेबो नमबा तू लेके हमरा हमके न तू बुलेबो। जब ले तू नहीं आएबो दर्शन नहीं दिखेबो नमबा तू लेके हमरा हमके न तू बोलेबो हमके तू ना बोलेबो। मैया जी काहे ऐसे हमरा के तरसावेलो। इंसान हमें बना के पत्थरे में तू समा गेलो। मैया जी बोला काहे मूर्ति तो बन के आ गेलो। मैया जी बोला काहे मूर्ति तो बन के आ गेलो। चांद जैसन सोने के मुकुट सोहे हथवा में सोहे कंगन। मुखड़ा तोहार ऐसन पूनम के चांद जैसन सोने के मुकुट सोहे हथवा में सोहे कंगन। हथवा में सोहे कंगन ललका चुनरिया पे मैया इतना काहे लुभा गेलो। इंसान हमें बना के पत्थरे में तू समा गेलो। मैया जी बोला काहे मूर्ति तो बन के आ गेलो। मैया जी बोला काहे मूर्ति तो बन के आ गेलो।
गैली नबी में बिक गैली। राजा हो या भिखारी सभी के घर चलावेलू। इंसान हमें बना के, इंसान हमें बना के पत्थरे में तू समा गैलू। मैया जी यही से तू मूर्ति तू बन के आ गेलो। मैया जी यही से तू मूर्ति तू बन के आ गेलो।